अलबेला, आ तो। जी सरकार। आज्ञा कर मालिक। बैजू ला जानथस? बैजू ला? हाँ? बैजू ला जानथंव भी, मानथंव भी। जा, ओला पकड़ के लेकर के आ। ला के खूंटा म बांध देबे। गठान। चुप हों सर। बैजू कोई बोकरी के पिल्ला ए का, के पकड़ के ले आंव? अरे ओला तो देख के बड़े बड़े के हवा पानी बंद हो जाथे। माने कि वो ताकतवर भी हे। ठीक हे, जा ओला आदर सम्मान सहित ले आ ओला। ए, होइस ना बात, अभी गेंव, अभी लेके आएंव। जाओ। जा। बंदा ला बैजू कथे। बोल नागेश्वर, काबर बुलाए हस? अच्छा, त तोला मोर नाम भी मालूम हे? नाम ही नहीं, तोर गैर कानूनी काम भी मालूम हे। काय काम करथस? अपन तो हमार आदमी ठहरे। एक दिन में कतका कमा लेथस? काम के बात कर, अपन जतका कमा लिए ओतका म खुश। संध्या नाम के लड़की तोर से प्यार मोहब्बत करथे? करथे, वो तो मोला मारथे भी। इही ला कहिथे सच्चा प्यार। गठान। रिवर्स ऑफ 3210 सर। वो लड़की ला छोड़े बर के पैसा लेबे? तैं कोन होथस ओकर पीछा छुड़ाने वाला? ओखर बाप होथंव, बाप। अच्छा, अच्छा, तो तैं हस ओखर बाप, बेटी के सौदा करथस, कल चल के माँ बहिनी के सौदा करबे। ए हमाल, जबान ला लगाम दे। चिल्ला मत, जबड़ा फट जाही, इज्जत से नाम ले। मोर ताकत के तोला अंदाजा नहीं हे। अउ मोर मुटका के वजन तोला मालूम नहीं हे। आज के बाद संध्या से मिलना नहीं। नागेश्वर, जब घोड़ी हिनहिनाए ना, त घोड़ा ल दोष नहीं देना चाहिए। बहुत जुबान चलाथस रे। हाथ पैर भी चलाए जानथंव, नमूना पेश करंव का? नागेश्वर, मैं जात हंव, हरामी का औलाद होबे ना, त पीठ में गोली मार देबे। मान गेंव सर, आप भी असली के हव। पहली बार कोई आदमी नागेश्वर से टकराए के कोशिश करे हे। डरना मत सर, मैं हंव ना। अरे वो तो तोर मोर बाप के बाप निकल गे रे, मुंह ला बंद कर। जी सर। बैजू नहीं आइस का? आए रहिस हे, तैं कहाँ गे रहे? पोकर्री धर ले रहिस हे ना, तरिया म बइठे रहेंव। एती सर के छटाक भर हो गे रहिस हे। गठान, ले दूहूं तोर परान। माय दिमाग डैमेज सर। मारपीट कर दिस का? मारपीट नहीं करिस हे, मोर मुंह में थूक के चल दिस वहां। ओकर ए हिम्मत, तोर मुंह में थूक दिस, पोंछिस भी नहीं, अउ तैं ओकर कुछ भी नहीं कर सके। अरे वो बैजू ला तो मैं देख लूं, अभी जात हंव। नहीं, पोकर्री धर ले हे, काली जाहूं। नागेश्वर, तोर कसम, वो बैजू ला तो मैं छोड़ंव नहीं। वोला रद्दा ले हटाना हे, ओकर बारे में कुछ सोचव। बैजू, सुन तो, सुन तो ले, बैजू। हाँ, बैजू, हाँ, बैजू, ए बैजू, अतका बेर ले चिल्लात हंव, भैरा हो गेस का? भैरा ही नहीं, अंधरा भी हो गे हंव। मजाक मत करना, चल मैत्री गार्डन घूम के आ। मैं मजाक नहीं करत हंव संध्या। का मतलब? तैं बताया नहीं कि तैं नागेश्वर के बेटी हस? हाँ, का फरक पड़थे? अब तो मालूम हो गे ना। फरक पड़थे संध्या, तैं नागेश्वर के बेटी हस अउ नागेश्वर मोर दुश्मन। दुश्मन? हाँ, नागेश्वर मोर बाप के काठी ले गोली मार दिस मोर बाप ला। माँ दुखी होके फांसी कर लिस। कसम पैदा करइया के, फाड़ के रख दूं। बैजू। मर गे बैजू। मैं तोर से प्यार नहीं, नफरत करथंव, नफरत। हट जा मोर नजर के सामने से। कहूं अइसे ना हो जाए, बाप के करनी के सजा बेटी ले भुगतना पड़े। जाओ, जाओ। का होगे बेटी? का बात हे? कका, भगवान मोला कौन से जनम के सजा देत हे? मोर सब्बो सहारा टूटत जात हे। धीरज धर बेटी, सब ठीक हो जाही, सब ठीक हो जाही। जेला आज मैं अपन जिंदगी समझत रहेंव, आज उही ह मोर से नफरत करत हे। मोर मुड़ी पिरात हे कका, मोला कुछ समझ नहीं आत हे। बेटी, डॉक्टर ला बुला के ले आंव? नहीं कका, मैं ठीक हो जाहूं, रहन दे तें जा। ले बेटी, आराम कर, मैं जात हंव।